मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री ला लिखिन चिट्ठी। कारण रहिस हे कि रेलवे के जो यात्री ट्रेन हे, ओकर नियमितीकरण ला लेके लिखे हावे ये चिट्ठी ला। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला चिट्ठी लिख के छत्तीसगढ़ से गुजरने वाला ट्रेन के नियमित परिचालन करे के मांग करे हें। मुख्यमंत्री ह पत्रकार मन ले गोठबात करत किहिन कि कतको ट्रेन ला अचानक रद्द कर दे जाथे, उहें बहुत अकन ट्रेन के परिचालन लाखों यात्री मन ला रोज परेशानी के सामना करना पड़थे, ओमन के आए जाए के काम भी प्रभावित होथे। वंदे भारत ट्रेन के हरी झंडी दिखा रहे हैं। दूसरी तरफ लगातार छत्तीसगढ़ में ट्रेनें रद्द हो रही है और समय पे नहीं पहुंच पा रही है। और दूसरी तरफ कोई दुर्घटना होती है तो रेल मंत्री जाते हैं, उद्घाटन प्रधानमंत्री करते हैं। तो आज आवश्यकता छत्तीसगढ़ के विरल बसाहट को देखते हुए ये ट्रेन की जितनी भी सुविधा हैं, हालांकि पर्याप्त तो नहीं कहा जा सकती, लेकिन जितनी भी सुविधा है वो सही समय में संचालित तो हो, स्टेशन में रुके तो, यात्री अपने गंतव्य तक पहुँचे तो। और इसके लिए ज़रूरी है कि समय का पाबंद होना चाहिए और सही समय में ट्रेन छूटे और गंतव्य तक पहुँचे, इसलिए यात्रियों की सुविधा के लिए मैंने ये पत्र लिखा। मुख्यमंत्री किहिन कि दक्षिण पूर्व मध्य रेलवे अउ दूसर रेलवे क्षेत्र डहार ले अचानक रेलवे के गाड़ी मन के निरस्त करे के जानकारी आथे अउ ओमा यहू कई बार नइ बताए जाए कि ये यात्री ट्रेन मन कतका दिन तक के रद्द रही। एखर से अवइया जवइया यात्री मन अपन यात्रा की योजना नइ बना पाए। ओमन ला कहीं अवई जवई में घलो लगातार परेशानी के सामना करना पड़त हे। केंद्र सरकार ला ये विषय में ध्यान देके जम्मो ट्रेन के परिचालन नियमित समय में करे के व्यवस्था करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।